जय जोहार संगवारी हो। तो आज मैं फेंकू और पूनम के ही चैनल से फिर एक नया वीडियो लेके आया हूँ। नया वीडियो सही में नया है, 2 हफ्ता पहले ही ये वीडियो अपलोड होय हे। वीडियो के शीर्षक है पूनम के नवा बिजनेस। अब देखथन पूनम कार्की अब तो फिल्म करथे, इतना सारा एल्बम कर चुके हे, इतना सारा फिल्म कर चुके हे पूनम, ऐसे ही खाली थोड़ी बैठे, ओकर बावजूद भी यूट्यूब के चैनल पे भी अपन प्रोग्राम ला लेके हमेशा एक्टिव रहथे। पूनम के कॉमेडी तो मोला पसंद आथे भाई, पर्सनली फेंकू और पूनम के एकदम रियल लगथे, जैसे जमीन से जुड़े हुए, जो पारिवारिक होथे ना, जो परिवार में, छत्तीसगढ़ में जो लड़ाई झगड़ा दिखाथे घर परिवार में, छत्तीसगढ़ का हर जगह की वही हालत है, भाषा चेंज है, लड़ाई तो सेम है। घर परिवार वही भाई भौजाई, भाई भाई में, देवरानी में, जेठानी में, सास में, बहू में, सब जगह एक ही है, सिर्फ भाषा के अंतर है। तो वीडियो बताए हंव तुमन ला पूनम के नवा बिजनेस, और चैनल के नाम है महेंद्र कॉमेडी। दोनों चीज वीडियो, ओरिजिनल वीडियो के लिंक भी मेंशन कर दूहूं और चैनल के नाम भी मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूहूं। तो चलो वीडियो शुरू करथन। वीडियो में अंत तक बने रहना, देखना, काबर मैं भी वीडियो देखे नहीं हूँ अभी कैसन है, काबर वीडियो मतलब कहे के ये है कि पूनम अभी जो जस्ट काम करते हुए जो अब बना है, पहले जो पूनम रहिस हे जो बना है साल 2 साल पहले के, ते हर अभी उभरत हुए कलाकार रहिस, अब वो मंझे हुए कलाकार है। तो मोर एकरे कहे के यही मतलब है कि अब मंझे हुए कलाकार है, तो अब ओकर एक्टिंग देखना है, एकरे वजह से मैं नया वीडियो ला अपलोड करत हूँ। तो चलो वीडियो शुरू करथन। मोर हर एक वीडियो में कोई बहन, कोई भाई मन आके ये कमेंट करथे कि भाई थोड़ा बोले कम कर। अरे भाई, तो मैं नहीं बोलूँ तो कैसे चलही? मैं तो वीडियो बना ही नहीं पाहूँ ना, मैं जानत हूँ कि मोर वीडियो तो है नहीं है, मोर अपन ओरिजिनल कंटेंट करे के लिए मोला कुछ तो करे पड़ही ना। ऐसे थोबड़ा लेके बैठ जाहूँ तो थोड़ी ना मोर वीडियो चलही। अगर ऐसे ही रहतिस, आसान रहतिस तो मैं काबर बोलतेंव, मोला बोलने में मजा आथे का? मोला भी मजा नहीं आए। तो भाई मैं तुमन मन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट करत हूँ, तुमन मन ये मत सोचो कि मैं जानबूझ के बोलत हूँ, मोला बोले ल पड़थे जानबूझ के। मतलब कहे के यही है कि मैं बार बार एक ही चीज ला बोलत हूँ, कोई ये रीयूज्ड कंटेंट हो जाही, कारण कि मोर वीडियो नहीं है, ये दूसरा के चैनल की वीडियो है। अगर एमे यूट्यूब के जो नियम नीति है ना, ओकर हिसाब से जो भी कोई, मैं ही नहीं, अगर तुम भी काकरो वीडियो अपलोड करत हो तो वो वीडियो में अपन कुछ वैल्यू जोड़े ल पड़ही। वैल्यू में खाली ये नहीं कि तुम कैमरा के सामने बैठ गए हो, खाली देखत हो, हंसत हो, कर चल जाही, हंसे से नहीं काम। तोर चैनल शुरुआत के तब तो चल जाही, काबर कि अभी मोनेटाइज नहीं हो, लेकिन जे दिन मोनेटाइज होए के समय आही ना, वो रीयूज्ड कंटेंट करके खारिज कर दिही। मैं झेल चुकी हूँ भैया ये सब चीज ला। यही चैनल पे मैं प्रदीप मिश्रा जी की वीडियो डालत रहे हूँ पहले, और जितना सब्सक्राइबर है मोर पीछे, वो सारा, मतलब कि अभी 45,000 कुछ है, मैं नोटिस नहीं करे हूँ। तो वो चैनल अभी छत्तीसगढ़ के नाम पे मोला सिर्फ 1 या 1.5 हजार मोर सब्सक्राइबर मिले हे। सारा सब्सक्राइबर मोर प्रदीप मिश्रा जी के ही चैनल से है, लेकिन मैं कंटेंट चेंज कर देंव, लोकेशन भी चेंज कर देंव, काबर कि मैं पहले जो वीडियो डालत रहूँ तो ऐसे ही डालत रहूँ। मैं रहिथों अभी आजमगढ़ उत्तर प्रदेश में, तो मोर जो वीडियो डालत रहूँ तो इधर के ही लोकेशन पे जात रहूँ, काबर कि मैं इधर उत्तर प्रदेश से हूँ। लेकिन जब मैं मोर वीडियो पे रीयूज्ड कंटेंट आइस, एक बार नहीं आइस, फिर मैं वीडियो डिलीट करे हूँ पूरा, ओकर बाद फिर प्रदीप मिश्रा के डाले, थोड़ा सा बदल के वीडियो में अपन वैल्यू जोड़ना चालू करे, यानी पीछे से मोर बैकग्राउंड में आवाज चलत रहिस हे, और वीडियो बनात रहे हूँ, जैसे कोई बैकग्राउंड चलत हे भगवान के मंदिर के, कोई पूजा करत हे, वो वीडियो डाल के ओकर बाद फिर मैं प्रदीप मिश्रा जी की छोटे से क्रॉप करके डालत रहूँ, ओमे भी रीयूज्ड आइस। फिर से मोर इतना सारा वीडियो अपलोड करे रहे हूँ, मोर चैनल मोनेटाइज हो गइस हे, लेकिन जब वो चैनल फिर से डिमोनेटाइज हो गए, तो बता ना अब मैं का करूँ? फिर you channel demonetise करवा दो, फिर से अभी होही ता। वो तुमन बार बार बोलथो का, अरे थोड़ा बोल कम, बोल कम। तो इतनू सी बोलूँ तो भी नहीं, तो आधा घंटा की वीडियो डालबे ते, हाँ, तो कम से कम 10 मिनट तो बोलबे। वो मोर 10 मिनट के वैल्यू लिही ना, तो मोला उतना देर बोले ल पड़थे। अब ये जो बकवास करे हो ना, इतना बकवास मोर वीडियो के लिए काफी है। ये बकवास नहीं है, सॉरी, बकवास नहीं है, सही बात है। तो ये वीडियो काफी है, तभी मैं अभी अपन मुंह बंद करके पूरा वीडियो तुमन ला दिखा देथों, काबर कि इतना बोलना मोर जरूरी है। हालांकि 10 मिनट की वीडियो नहीं है, 4-5 मिनट बीच बीच में थोड़ा मोड़ा मोला बोले ल पड़ सकथे, काबर कि 10 मिनट पूरा नहीं हो सके, काबर 34 मिनट की वीडियो है पूनम के। तो ये मोर 2 मिनट के शॉर्ट रहिथे, 2 मिनट, 2 मिनट, 4 मिनट होइस, तो बीच में 4-5 मिनट और बोले ल पड़ही ना मोला। तो ओला तुमन हजम कर लेना। बार बार मोला ये कमेंट करके मत बोले करो कि थोड़ा बोल कम, बहुत बोलथे अपन थोबड़ा। एक झन तो भाई साहब मोला बोलत हे, कई झन मन अइसन होथे जो अपन थोथना ल दिखाए बर बढ़ जाथे। मैं का दिखाऊं अपन थोथना, मोला कुछ मिलत हे का अपन थोथना दिखाए से? अभी तो कुछ नहीं मिलत हे। मैं तुमला बता दूं भाई, ये थोथना दिखाए से आज तो कुछ नहीं मिलत हे, लेकिन भविष्य में जरूर मिलही। तो मोला थोथना दिखाना है, चाहे तुम मोला कुछ भी बोलो, कमेंट करो। अच्छा तो बहुत अच्छी बात है, अच्छा कमेंट नहीं करत हो तो भाई मैं कुछ नहीं कर सकूं, तुम्हार तो कुछ नहीं बिगाड़ सकूं। बस यही बोल सकथों कि ये जरूरी है, एकर सेती मैं करत हूँ। तुम समझ सकथो मोला तो समझो। चलो वीडियो शुरू। एक किडनी। चलो वीडियो शुरू करथन। वीडियो में लास्ट तक बने रहना। अगर वीडियो पसंद आए, वीडियो ला लाइक जरूर करना और कमेंट करके भी बताना। कभी कोई कमेंट भी नहीं करो, तुमन ला पसंद आथे कि नहीं आथे। कई ठो वीडियो में अच्छा व्यूज चले जाथे, हालांकि अभी भी इधर अच्छा व्यूज नहीं जाथे। पता नहीं तुमन कार गुस्साथो मोर से, कार चिढ़थो कि मैं बोलथों, बोलना मोर मजबूरी है। चलो वीडियो देखो, मोला मत देखो भाई, तुम वीडियो देखो। धन्य हो भगवान, अइसने भाई दे बर। पहली बार मोला खुशी होत हे कि तैं मोला अतका अच्छा भाई दे। पहली तोला मैं अभिशाप समझत रहेंव, लेकिन ये मोर बर वरदान निकलिस, मोर चुचरू भाई। कहाँ हे अउ ये हा? तीन टपाक डम डम। चल रे भैया, नहा रे, अब जा, जल्दी कर, बारी कोती धनिया टोकरा लूं। ए मुन्नी बेटी, मुआ। चल तो नहाहूं, जल्दी कर रे, अभी आई। मोर से निकल जाथे वो। इही खेलत रहिबे, आई, ठीक है, चोटी। ओए। ए चोटी, एती आ तो। हाँ। रुक, ओ घुमाई बेटी, हाँ? हाँ, बता। एला बढ़िया खेलाते हैं। अउ मैं बारी डहन ले मस्त धनिया लेके आवत हूँ, तो मिर्चा अउ टमाटर अउ धनिया जो चटनी पीसूं तहन। भात ला बोर रहे रात कन? हाँ, रात कन के बोर रहे हूँ मैं। मस्त खाओ बासी दबा के। खेला ना, हाँ, ठीक है, ठीक है, चल, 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 चलावा, चलावा। बढ़ा पीस में महूं खाऊं। हाँ, हाँ, एक मिनट, कहाँ लगी? या। चलो नहीं। नहीं है ना? ले तो नहीं, एक उतार तो। मोला बैठन देते पेल बे, हाँ? हाँ, चल पेल। चल पेल तो एक कर। पेल, पेल, पेल ना। हाँ, पेल, हाँ। ए, पेल, जल्दी पेल। ये दे। हाय, का मस्त खुशबू हे मोर बारी के धनिया मा। अइसे चटनी पीसूं, अइसे चटनी पीसूं, बासी के संग में चाट चाट के खाऊं, चटकारा ले लेके मस्त। चल, बढ़िया हे। बच्चा ला उठे कि अपन जाके बैठ जाओ। बारी टूटती का हुई? पेलत पेलत पाद डरे नोनी ते, वो पेल नहीं पेल सके। धनिया पत्ती। ले कांख हे, करो कांख। कांख, ई, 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 कांख ना। अबे साले। ई, ई, हाँ, आथे, आथे। देख कन बचे मेन रोड हा। अबे नोनी। काय वो? मोर अतकी जन लइका कर गाड़ी ला पेलवावत हे, सेला बिठार के घुमाथे ता। ले। ये काय तोर अब? एक कन कह रहा हूँ दीदी, एक एक कन बैठे एक कन कह रहा हूँ, तोर भाई करतूत ला। हाँ। आज तक दत्ती जन गिफ्ट ला नहीं लानिस मोर लइका बर। लाने हो दीदी, वैसन मत बोलबो। ज्यादा ना होशियारी मत मारे कर, समझे? बेचारी लेकी। दीदी। अरे, काय? मैं सोचत रहा हूँ, सौहत के लेतेन का? का लेबे? इसमें गाड़ी। अच्छा। हाँ। अरे, का कहे? सौहत के गाड़ी लेतेन ता। हाँ ना। हम मजा आती। कमा के धरा है चरपा चरपा। नोट मोला दे मामा, सौहत के लहा तर बर। हाँ, वो ता भाटो ह दी पैसा तोला का। हाँ, भाटो कमावत हे ना तोरे बर, तोला बैठा के खवात हे अपन ससुराल में, घर तेन तो नहीं सकात हे, तो तोला अउ चाहिए। अपन के भाई उसने बोलबे हो? अपन के भाई लो उसने बोलबे हो, तोला लाज शरम नहीं लगे को कनी? तोर हाथ में मोर मुंह खोलवा मत, समझे? बढ़िया खिलाबे रे कहिके छोड़ के गए हो। ओही ला बैठार दे अपन हक पेल। काक काक करत हे। वो बिचारी भांची ला कत्तिक जान के मया करत रहे हो, एक कन पेल दी त का होगी? अबे साले। का? ओखर जी अउ तोर जी ला देखे? वो नान चुके बिचारी पेल डर। हाँ, इही चीज ला कहत हवं कि ओ नान चुके तैं हा घुमाए करो ला। दिमाग खराब करत रही। चल, गाड़ी ल भीतरा अंदर मा। मैं सोचत रहे हूँ, जानथस? काय सोचत रहे? तोर पासबुक ला मोला देते का? का बर? गाड़ी किस्ती में लेते हैं जाने। एक पिताऊ कही तो। गाड़ी किस्ती में लेते हैं, कहत रहे हूँ। ए, रहन दे, दे, दे। हाँ, चुपचाप नोनी ल खिला, समझे? धान के पैसा ही लेबो। धान के पैसा ही लेबो। दीदी मोर बात ला मानत नहीं है, कुछ तो करना पड़ेगा। ते फेर टूम ले आके बैठ गे। ये दे ले। ले न, कहीं नहीं हो। दिखा ना, नहीं दे। ए चोटी, सुन ता। कइसे अम्मट अम्मट लागथे। मिर्चा सिरा। ए दीदी, तोर बर लाय रहेंव। आधा आधा खाबो ले। ते लाय हस? धन ओकर पापा ला के दे हे, खाबे, जब भी रोही त अइसे कहिके देबे कहिके। भांची मया बाढ़थे। आइडिया लगा। भांची मया मारथे, जूठा नहीं तो। एकर नाक लगिन, अम्मट अम्मट लगत हे। ते ना, जबरन के रोवाए वाला काम मत कर, समझे? नहीं तो रोथे ना, तो हम चुप नहीं होए घामा हा। तो है बा। ममा जूठा नहीं खाए का? ममा जूठा नहीं खाए का? हो गे? तब जा, उंकर घर ले मिर्चा मांग के लेके आबे, दू चार ठन चटनी पीसे बर नहीं हे। बारी जान तो गे रहे का? बारी जान गे रहे तो मिर्चा नहीं लेके आए, समझे? धनिया जगाए हन। वहू जगाना रहिस हे। भांटो कर जगा डर जा। अक्कल नहीं हे। छी। तोर करा हे अक्कल? हेवय तोर करा अक्कल? हाँ। लइका के लूट के खावत हस। वो भांची हे। अपने हराम चल हो गे। अब चल अभी। चल नहीं तो मैं खाहूँ। बने लगत रे। अतना हरामी मोटौका हे, कइसे ला दे जी, ला दे, इसमें ना तेनो बर नहीं लावा। फुक्का पड़ गे गाँव में, काज करही। जावत तो हो। हट, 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 हट। ते नहीं हटस। ते नहीं हटस। काबर हटबो हमन हा? ते हट बने। ले चाट। ते चाट ले बने। हम तो चाटते, चाट, चाटते, चाट ले, चाट ले। चाट। कर, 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 अब देख, ओकर बाद मिल गे रे, सुबह सुबह एकदम चूसत रहिथे, लेके अपन चूसे लग गे। अइसन तो भाई हे। पूनम दीदी। अरे यार, फेर कोन आगे चटनी? ये देख ले, अपन आदमी निकाली। पुसैया बहिनी ते ठीक है, ठीक, ठीक। आदमी निकाली दे। बैठ ना या, का हो, बता। बता, कइसे आना होइस हे? अब्बड़ दिन म आज बैठे बर। का बताओ? आई, का देखे, काली वो आ रहे ना, भुला गे। हाँ, काली वो आ रहे। हाँ, ले न बता, का हो गे? का बताओ दीदी, मोर समझ नहीं आय, हमर इहाँ के ला कुछ भी मंगाबे ना, वो लाबे नहीं करे, कुछ कुछ खाए के मन लगथे। त? कब सुधरही? आज देखबे तभी तो गोठियाथस, जा तोरो जिंदगी में सुख नाम के चीज नहीं हे। त मैं काज कर सकव, बता ना, तहीं अतना बोलथव ना, कुछ काम धाम म तको नहीं जावय। तोर जगह मैं रहितेंव ना, मैं नहीं सहितेंव भैया। हाँ, हाँ। अरे, ओकरे से गिरा दीदी, मैं सब काम ला छोड़ छाड़ के आ गेंव, तर तय करत हंव। बने करिस। कतेक ले करबे तहूँ, हाँ? सहत हे सही इंसान ह। त अउ पता हे दीदी, हमर गाँव में ना होटल कुछ नहीं हे। अउ शहर जाथे ना, त मंगाथंव, भजिया ला दे जी, मोमोज ला दे जी, अउ रोलू ला दे जी, त कुछ जानी ना। नहीं भैया, मैं भुला गेंव, दे काम में अइसे ही कहिथे। ले बता, बाजार जाही तभो नहीं लावा हमर गाँव में होटल उटल कछु नहीं हे ना? हाँ, हाँ, कुछ नहीं। अइसे? बने बहिनी, तुंहरे घर बारी उरी हवय, त साग सब्जी लगाथव, हमर घर तो फोकड़ा पर गे, कुछ चीज नहीं लगावय वो। हाँ। त? बढ़िया यार, ये तो बढ़िया आइडिया देवत हे मोला। मस्त महूँ कुछ भी चीज के बिजनेस करे चालू करहूँ ना, होटल सोटल कुछ भी खोल लूँ। आज तक तो आनी बानी चीज बनाथे, चाउमीन, मोमोज, ये दे, वो दे, अलाना फलाना सब चीज। अगर मैं बनाहूँ, पक्का पैसा सकेल डरहूँ, गाड़ी और ले डरहूँ। गाँव, हमर गाँव में कोकरो जगह, कोनो जगह दुकान नहीं हे, कुछ नहीं हे। नया बिजनेस चालू करही। से, हाँ, त ले न सुन ना बहिनी पुसैया, तोला का का खाना पसंद हे बता ना, वो एक ककरो पसंद ना अब आइडिया जाना, बता ना। अरे, वो दिन पता हे दीदी, का होइस हे, मैं सरपंच मन घर गे रहेंव जाने। हाँ। त ओका फ्राई, मोमोज, मोमोज, काय काय, दतका चकर चकर के आलू सालू का कम बना। फ्रेंच फ्राइज बहिनी। हाँ, त उही ना चीख परे जाने। तब उही दिन ले ना मोला एकदम उही चीज ला खाए के मन लगथे। हमर घर के बेत लाबे नहीं करे। चुल्लुक, चुल्लुक कहिथे बहिनी मोला। चुल्लुक पर के लाबे नहीं करे यार। अइसे? त टेंशन मत ले ना बहिनी। ले ना, ठीक हे त कोई बात नहीं। तैं ना बहिनी मोर करा अइसने बइठे बर आए कर जाने, मोला अच्छा लगथे। हाँ, बने लागथे दीदी, तो हाँ, हाँ, ले मैं जावां। ले जाओ। फ्रेंच फ्राइज। हाँ, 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 जा सकते हो, जा। अरे जा ना यार। ले जा। धर खा। तैं खा ना। नहीं खा रहा। तैं नहीं खा रे। बेंदरी। बेंदरा, ललमुहा, भैंसा। तेरा गेंडा, हाथी। बेंदरी नहीं। हट, हट, हट। तैं कइसे लागत रहे सुखर करा? अरे, पर आइडिया दी वो बोला। बेंदरी की थत्या। अरे, वो सब ला छोड़। मोर सुंदरू भाई, मोर सोना भाई, आज पहली बार देख के मोला ना चाय वाय नहीं पिलाए। अतका खुशी ना तब पैदा हो रहे, अरे, अरे। मरी से मोला। अच्छा, कुछ खाता तो? काबर पूछना रे? काबर? मैं बताऊँ एक चीज तोला। बता। तैं मोला कहत नहीं रहेस, हमर मन के घर चार चकिया गाड़ी रहितिस त अइसे कहिके। हाँ। है नहीं? तोर गहना गुरिया ल कहीं कर्जा ना? अरे। हाथ मारी समझे? हाँ, ले। अगर तोला चार चकिया गाड़ी चाहिए हमर घर। हाँ, चाहिए, हाँ। चाहिए ना? त मेहनत करबे कि नहीं? देख, हमर गांव ना फास्ट फूड वाले एको ठन दुकान नहीं है। समोसा, भजिया, चाउमीन, मोमोज, मोमोज, पिज्जा, कच्छु चीज के। अरे हाँ। अगर हमन एमा से एक ठन चीज के भी अगर दुकान खोल लेबो ना, ठीक चलही गऊ कहात हूँ। सुन पहले। ये आइडिया अच्छा है। एपिसोड में फेंकू नहीं दिखिस अभी तक। या पोछा लगाई देख ले। अभी तोर पोछा नहीं होय। थोकन बाँचे हवय। थोकन बाँचे, थोकन बाँचे, थोकन सारी बाँचे, कोन काची वाला? मैं काचा? तैं काम बुता ल करथे, तैं मोला जोंकथस। अच्छा, मैं काम बुता ल करहूँ ना, कुछ चीज मंगाथे तेला लाथा। ये दे रे। ये हे करत हस, कहीं चीज में हो, हे नहीं हो, होशियारी मारत हे। तैं नहीं करत, मैं करहूँ। भजिया ला दे, समोसा ला दे, कि बेटे कर बर नहीं, एकर जांगर हा। जाही ओती बर काम करे बर। हे, हे करत हे। निपोर ला ना हे, कहाँ मिलथे भजिया समोसा? हाँ, तो काम करे जाथे, तेती नहीं ला सकत, भुला जाथे, भुला जाथे। ओ, अब्बड़ दूर में हवा वो, कहाँ लाबे एकदम से। देखा तो कपड़ा मन बाँचे हवे, पोछा ल ढंग से। हाथ तो गा, तोला कुछु लगथे है? अपन पहिने के चड्डा म तक ते पोछत हवस। तो नहीं रहिस त कति पोछतेंव मैं, नहीं बता। नहीं रहिस, हाँ, कुछु चीज तो कर नहीं सकत। तो नहीं करत त बोल, एकदम चिल्लात रहिस, कहीं तैसे एकदम। अवेला, अउ देखत हस, ये साड़ी ह माढ़े छावा। अवेला, कहाँ धो, समझ गए? बक बाय देखत हस, अउ यही चड्डा ना धो के पहिनबे, बता देत हूँ। लेना नहीं है नया। हे, हे, हे। चल भाई। अरे वाह, पूरा तैयारी आगू के आगू। सब ला चोटी करे यार, रे वाह। धन्य हो भगवान, अइसने भाई दे बर। पहली बार मोला खुशी होथे कि तैं मोला अतका अच्छा भाई दे। पहली ट्रोल में अभी साफ समझत रहे, लेकिन ये मोर बर वरदान निकलिस, मोर चुचरू भाई। कहाँ हे अउ ये हा? तीन टपाक डम डम। सरप्राइज! अरे बाप रे! ओहो! अबे साले। क्या देख रहे हो ना? शाबाश, पूरा काम बेचारा अपने आदमी से करवा के बेचारा। आज तो पहली बार मोला खुशी होथे, गर्व महसूस। और नहीं लायक ही कितना चुगली करत रहिस। कार लेके आई और कहाथे तोर जांगर नहीं लाय, भजिया और समोसा मंगाथे तो। भजिया समोसा मंगाए में जांगर की जरूरत नहीं बहिनी। गाम राज। मैं सब जानत दीदी, मैं सब जानत हूँ। एमा दिमाग एकरे सेती नहीं लाथे। लेकिन मैं नौकर जैसे खटात हस ओला। कोई इज्जत देवे तब ना तोर आदमी तोर बात ला सुनही। तो रे का, लेकिन एक चीज बताओ। हाँ। हमन ना अब एमा अउ क्रिएटिविटी लेके आबो जाने। समझेस? जैसे आलू भजिया में भाटा ल डार देबो। हाँ, मतलब एक ठन भी ना कमाए के मौका नहीं छोड़न। अउ अगर अच्छा कमाई होही ना त एक ठन गाड़ी तोर बर, एक ठन गाड़ी मोर बर, ठीक है? गाड़ी त महूँ लुहूँ दीदी। पहले एक के दू तो होन दे। चीन टपाक डम डम। ए, सुन, छोटी, एती, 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 एती। सुन, बैठ, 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 बैठ। ए सब ला ना, ते रेडी करके रख। ते एती रायता बना, अउ मैं ओती रायता फैला के आत हूँ, समझे ना? हाँ, हाँ, जा। झकमकहा साड़ी वो, झकमकहा साड़ी ना, झकमकहा साड़ी वो, झकमकहा साड़ी ना। कइसे देवर बाबू हो, तहूँ मन एकदम पीछू बढ़ जाथा। तो का होगे भौजी, पानी भरे आथे तो देख लेथन, ऐसे देखे नहीं मिले। हाँ भाई, सही बोला था ना। चला तहूँ मन, हाँ। चल दे, जल्दी जा। ए वाओ, ए या, ए या, प्रेमिन या, सुन ना या, सुन ना, सुन ना, सुन ना। कइसे हस बहिनी? बने हँव, एकदम मस्त। पानी भरे जात रहेस या? हाँ। सुन ना, आने कन गोठ ला सुन ले मोर, ओखर बाद जाबे। मैं का कहत रहेंव जाने, तोला तो एहे कुछु कहीं खाए के मन लागत होही शाम कर। ओमोज मोमोज। हाँ, बहुत। समोसा भजिया। हाँ। अरे बहिनी, हमर गाँव में तो है ना। खवाहूँ काबर नहीं या? बिजनेस चालू करत हँव नवा दिन। देख, हमर गाँव में तो कोनो जगह है नहीं कुछु चीज खाए पिए के मिले बर। आने गाँव जाए लगथे। तब मैं तुँहर सहूलियत बर अपन घर में अब ऑनलाइन डिलीवरी वाले काम चालू करत हँव। जेन ला जो चाहिए ना, बस एक फोन लगा देबे मोला। पूनम बहिनी भजिया चाहिए रहिसे या, अइसे कहिके तुरंत तोर घर में पहुँची। सिर्फ भजिया भी बेचत हस या? काबर भाजी आवत बेचहूँ ना, तोला जो चाहिए तेन बेचहूँ ना मैं, ते टेंशन काबर लेथस परेमिन बहिनी। सही में? हाँ। ले, ठीक मैं है। ना रोज मंगाहूँ अब तोर जगह। गऊ। अच्छा से बनाबे। हाँ, हाँ, ठीक है। मोर नंबर ला तो धरे हस ना? हाँ, धरे हाँ, हूँ। ठीक है। फोन लगाबे अउ, ठीक है? जो चाहिए रहिथे घर पर, ठीक है? अब ले आ, मैं सब झन ला बताहूँ। है? हाँ, ले। हाँ। वाओ, मस्त। अब हमरे गाँव में खुली, एक फोन लगाहूँ त हला जही। मंगाए जा झंझटो नहीं रहे, मस्त। रोज खाहूँ, रोज मंगाहूँ, रोज फोन लगाहूँ, सही मस्त। मोर फलानिन ह लाजवाब हे। ए, पुसैया, आ तो, आ तो, आ तो। का हो गे? कहाँ से? ए, आईना ल धर तो, आईना ल। घर में नहीं बनत हे, लगात नहीं बनत हे। अरे, सीधा, सीधा, सीधा। एती ल दिखा। अरे, एती बार देखा। हाँ, ये तो बने दिखा अरे, तो। खोट ना, दिखा फेर तो। अरे ले। हाँ। मोला नहीं देखे के हो, ना दिखाई दे। पुसैया। ये धर तो कौन है? हाँ। ए, पुसैया बहिनी। हाँ, दीदी। ये तो अच्छा बिजनेस है। आना या। आई दादा, कहाँ ले सूरज उगे दीदी, हमर घर आगे सारी। उही ले। उही कति ले? जेती ले रोज उगथे। ये सब बातें छोड़ बहिनी, मैं तोर बर ना एकदम हर प्रॉब्लम के सॉल्यूशन लेके आए हूँ। त रोज कहास नहीं, बहिनी कछु कछु खाए के मन लागथे, लेकिन गाँव में कछु खाए पिए के मिले नहीं। जब देखबे तब शहर जाए बर लागथे, कुछु भी दत्ती जन चीज बर घलक। हाँ, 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 नहीं, दत्ती जन चीज बर घलक। ओखर भाई दीवाल तो टांगतेस नहीं तो बढ़िया लगतिस। सोच रही थी तुमन दोनों जन के बीच अब नहीं होय। पूरम के नवा बिजनेस के आइडिया एकदम मस्त है। तेला बताओ। चुप रह, गाँव के लिए बढ़िया है। भजिया के नहीं लात रही बहिनी, देखा से। हाँ, नहीं, अब नहीं लागे। ते मोला एक फोन लगाबे ना, तोर घर में सीधा भजिया आही। अरे दादा रे, डायरेक्ट मोर घर में? हाँ बहिनी, तोर घर में। जाने? अब भाई, अब मैं देख ले, तुमन ला सबो झन ला रहे उतरी से, तब मोर घर में साग भाजी सबे चीज है। मैं सोचे हूँ कि अपने घर ले अब बिजनेस चालू कर देथंव वैसे कहिके। अब फेर तुमन ला इहू चीज के दिक्कत मत होय कि तुमन ला लेहे आ लगी, तेखर ले अच्छा फोन लगा दूँ, मोला एक पे सीधा तुहर घर में होम डिलीवरी। समझ में नहीं आती दीदी। अरे तो चुप तो जी, मैं तो समझा दा बाद में। ए, बिजनेस केस ना, घरे में खोलत हो का? अरे हव जी भाई, अब कोन मेर खोलबे जी बता, गाँव घर के आदमी खाए पैसा देना है, थोड़ी ना जानी। गाँव कहाँ चलही, शहर में खोलते हो, अच्छा अच्छा क्वालिटी के मन खाए ला आथे। हाँ जी, कहाँ लगे हस? गाँव शहर में कुछ नहीं रह गए है, सब जगह बरोबर खाते पीते। मोर तो खर्चा बाढ़ जाही। ले चला, ठीक है ना, मैं बता रहा हूँ तुम्हारा। अब बहिनी कछु बात के टेंशन नहीं, एक फोन लगाबे, सब प्रॉब्लम के सॉल्यूशन। तो नंबर दे देना यार। या कैसे बात करत हस बहिनी? तोर नंबर मोर करा हे, मिस कॉल देहूँ। बाप रे, सब बात है पूरा गाँव भर में। टेंशन मत ले बहिनी, ले टाटा। हाँ। ये भजिया का बोरे? काय करत हस? देखो, टेंशन देखो। तैं हाथ लावत नहीं, अब लाबे ना, तीर में है अब वो नहीं मिठाव, ओकर भजिया है, नवा नवा खोलत दुकान ला जाने, कैसना बनात ना, का बनात है, कैसना बना, मैं खाऊं, नहीं खा के चुपचाप रहे कर। हाँ, हाँ। चल अब। पैसा रहना चाहिए। बनात रही थे, मैं जात हूँ। अब बनात हूँ मैं भजिया। इसे भजिया बनाहा ना, लोगन मन तो खा नहीं सकी। चोटी। हाँ दीदी। कमाल खा डरेस। बनात रहो, बनावत रहो, मैगी बनात रहो। खा नहीं सकते। छी रे, कितना गंदा है। हाँ, तीर में आना। हाँ। मैं क्या भूख लगा तेरे से कन खा लेता। तो हलवाई देख ली तो भजिया दीदी, कौन खा? Cool down, cool down. काहे को कूल डाउन रे तो? ते जानत हस मैं खात हूँ, मैं जानत हूँ तो मैं ह खात हूँ। ओमन थोड़ी जानत हे मैं खात हूँ। हाँ, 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 गलती से एको झन ला पता चल गे ना, कानो कान खबर चलिस ना, तो पूरा लुटिया डूब जाही, समझे? कोन ह बताही? कोन ह बताही? ते बताबे कि मैं ह बताऊँ? हाँ, बात सही है। लेकिन फिर भी अगर पता चल जाही ता? कोन ह? नहीं, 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 रिस्क नहीं लेने का रे बाबा। पहली पहली बिजनेस है, रिस्क नहीं लेवन। चल, ठीक है, इज्जत से, एकदम इज्जत वाले काम कर। अब का करस नलका टीम ले? आटा गूंथे हूँ। तै कुछ नहीं कर सकस। तर हट, हट। आगी मन ला मैं चुपचाप। ये रे, कितना गंदा है। अब ये तोर काय? फोरन डारे हस? दे रहा हूँ ना। हे भगवान, आगी बरे। तेल गरम होए, कढ़ैया गरम होए। कोन, कोन, कोन आथे? देख, फोन ला उठा, फोन ला उठा, फोन ला उठा। Hello, hello. तो चिल्ला लग गई। धर, कंपनी के फोन हे। आही, आही, मैं मस्त प्रचार प्रसार करके गे हंव तेन। हाँ, हाँ, मोला तोर ऊपर मोला पूरा विश्वास हे दीदी। हे कि नहीं? हाँ, हाँ। हाँ, दे। तो सब गंदा कर। जल्दी। मिस कॉल आ गई, देख ले। देखो। फोन ला नहीं उठाते। अंडा रोल बनाना है। नालायक नाचत हे। हाँ। शाबाश। अउ हाँ, मैगी मंगवा रहे हूँ, चाउमीन बनाना है। त मैगी कैसे चाउमीन बनी? प्लान की बाध्यता समाप्त हो रही है। बन जाना था ना, टमाटो सॉस। दीदी। हाँ, काय? ये बन गे। अब बता, मोमोज में का का लगथे? आपके प्लान की बाध्यता खत्म हो रही है। पूरा सब्जी उब्जी काट पीट के रखे हस? हाँ, कटा गे हे सब। कटा गे ना? हाँ। पूरा ए टू जेड। Tomato sauce. हाँ, मैं मंगा रही हूँ। हाँ, वो मेयोनीज। अउ तोला कैसे मालूम का चीज के आही ऑर्डर? मेयोनीज रखेस ना, वही सब लगही। हाँ, ठीक है ना, हो जाही, हो जाही। नहीं है वो। कहीं कोनो जान दिस ना, तो तोर बिजनेस चालू हे, पहले से खत्म हो जाही। हाँ, हाँ, कैसे? काय करत हस तैं? कोई, कुछ नहीं, मैं कहाँ कहीं करे हूँ? मैं ते बस मंगा मेयोनीज की तैयारी बस ला करे हूँ। मेयोनीज का मेयोनीज डाले हस? तो का डाले हस? अरे डाले हूँ ना, यूट्यूब में पूछे रहे। यूट्यूब में पूछे रहे? हाँ। मैं दूसरे में कर देती। कहीं से नहीं करे हूँ ना वो। चल, आने फेट। देख लाऊं का? हाँ? हाँ, चल, चल, फोन ला उठा, फोन ला उठा, फोन ला उठा। मैं नहीं गोठिया, तहीं गोठिया। दा, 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 खुद देखो ना मेरा। छी, कितना गंदा आदमी है। Hello, hello. Mohini. टमाटर बोलत हस का? अरे, चीट टमाटर मैडम। अरे, हमार मोर नाम है। हाँ, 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 हाँ। वो क्या है ना, चीन के ना कान खाने के मन लागत हवे। आप मन बना दू का? चीन के कान? चीन के कान? मैं सुने हूँ आप मन ऑर्डर देत हो। ऑर्डर लेथन। अच्छा, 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 अच्छा। चीन के कान? चीन के कान? चीन। अच्छा मैडम, थोकन एक्सप्लेन करो ना, का चीज कहात हो आप, समझ नहीं आते। चिन, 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 चिन का कान। चिम, चिम, चिम काम कान के थी। हमन कान वान नहीं रांधन भैया, हमन वैसा नहीं करन। हाँ, नॉन वेज रहा मैडम, प्योर वेजिटेरियन। नहीं, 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 मैं नॉन वेज नहीं बोलत हूँ। अच्छा। चिन, चिन, चिन के कान, कान। ठीक है, ठीक है, पैसा लगही भाई तगड़ा। हाँ, ठीक है ना, ले लेबे, एकदम अर्जेंट है। एड्रेस भेज दो इमा मोला। हाँ, ठीक है। ठीक। कान? मैं समझ गया पगला। बता। चीन मतलब चीज, अउ कान मतलब सर्च कर लेबो न फोन म। हाँ। इंग्लिश। यस। का पगला, धड़ाप धड़ ऑर्डर आथे। दीदी दिमाग। हाँ। रुक, चुप रही, फोन आथे। हाँ, मैं चुप्पे था। गोठियाबे मत, आत हूँ। हेलो। हेलो। हेलो, कौन बोलत हा? चिन, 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 चिन के कान का। हाँ बहिनी। हाँ। मोर टूरा ल भेजे हंव। हाँ। हाँ, बने अब्बड़ अकन भेज देबे, बता देत हंव। काला? भजिया। हाँ। हाँ, फुलौनी। हाँ ना बहिनी, टेंशन मत ले आ। हाँ, ओकर साथ में चटनी। हाँ, हाँ, सब चीज हे। देख ली। डाल देबे ना, बने मिक्स वाला। आई, फोकट नहीं मांगत। हाँ बहिनी, पैसा धराए तो, तो नहीं है ना। हाँ ना, भाई। जैसन मंगइया, तैसन समझइया। या। अरे, भेज, दे दो, दे दो, दाऊ, बैठ, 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 एकर बैठ। माँ एकदम ललचट्टी नहीं का होला? अब भेज दे। चुप करो। अपन नंबर बता दी जाके। बैठ जाओ, बैठ, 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 बने सुघर लइका हे। हाँ, खाबे? हाँ, ले खा। ले, तू खा ले। ये, वाह, देख तो दीदी, वहाँ दो। हाँ। मार वहाँ लइका। गप, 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 खाबे? खा ले, खा ले, कछु नहीं होय। खान देना रे। वाह, वाह, कैसे खा ले बा? लइका ल देथे। ले खाए। आओ, आओ, ले तो चल, तहाँ तावा चढ़ा, हाँ। तो पापा घला भेज भाई। अरे, करत कहाँ दादा? अरे, ओला। अब ओला कैसे करहूँ? दे ना। ले। हाँ, इही में रख। भजिया चटनी बना। चूल्हा में तो धुआं निकलत हे। भजिया चटनी बना। दीदी, ऑर्डर आथे। हाँ, उठा, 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 जल्दी उठा ना गा। हेलो। हेलो। हाँ, हाँ जी। अरे, कौन बोलता रे भाई? हमन चिन टिन दबाग वो कैंटीन वाले बोलत हन। Order, order. बने जगह म लगाए हो। हाँ। ना मोर भाई। हाँ, बता ना। भजिया। दलिद्दर हे ओकर भाई। ले आबे। हाँ, हाँ। फुहर। हाँ। कोन खाही ओकर? हाँ, हाँ, बन जाही, बन जाही। अउ ना, रस्ता म आवत आवत कित्तू से तेल डाले कढ़ाई में। डिस्पोजल ले आबे। 3 महीना तक निकालते रही। पार्टनरशिप में जमही का दूनों झन के। सर, चखना डिस्पोजल के, अरे सॉरी, चखना डिस्पोजल एक्स्ट्रा पैसा दिही का? एक आध कन उपराहा देबे सर। अरे ले आबे नहीं यार, जमा लेबो ना। 50-50। हाँ। मैं ज्यादा नहीं लूँ, थोड़ा सा लेता हूँ। ए भाई, का हे, तेला मैं खा, सबो चीज को कहूँ के खा देती दे। नहीं तो मैं खाओ, लानथे ते मोर बर। हट। हाँ, हाँ। कैसे धर के ले आस? वापस करा रही तोर ऑर्डर ला। कोन हा? वो सरपंचिन। ऐसे कैसे वापस होही? अपने चक्कर में लगे। मैं नहीं खाऊं। लेट का हो गया? चल, धर, धर, धर। ए वाले पार्सल हे, ते ओती छोड़े बर जा। अब मैं दे के आत हूँ ले पार्सल ला। ठीक, डन। एला उतार के जा। मैं जात हूँ, कैसे वापस होही? तो देखो मैं, हाँ। ए सरपंची। हाँ। हाँ। कैसे ऑर्डर ला भेज देतिया? कैसे ऑर्डर ला भेज देतिया? हैं, बिहिनिया कन के ऑर्डर के तेला सांझ कर लाबे, कोने खाही एकदम ठंडा ला? अरे भाई, नवा नवा हरे सब चीज, तो अगर लेट लपाट हो जाथे, ऐसे थोड़ी न चलही मैडम। अब कोन पेट में खाओ? कोहकोल तो भात ला खा डरे हवं। अरे भैया, कोहकोल खास कोई बात नहीं, स्वाद आही, एला खा के देख ना। देख, ऐसने करबे तो मोर तो भाई बता ना, अतका मेहनत करके जा, बनाए हूँ। खा लेबे बहिनी, मैं नहीं गाँव के सरपंचिन होत हस गा, इसने मत कर, ले ले। नहीं, मैं नहीं लेवा। एक नंबर बनाए हूँ। एक नंबर बनाए तो कैसे मैं बिहिनिया कन बोले रहे हवं, बिहिनिया कन आना चाहिए ना। अरे, तो कैसे करबे, अब्बड़ झन के ऑर्डर आथे ना। मैं सरपंचिन हूँ गाँव के, मोर ला पहली बनाना चाहिए ना तोला। ले भाई, कुछ नहीं हो, ले। मैं नहीं। अरे नहीं रे, ले। पोखर में लेके जाके, जाहिर सी बात है, कोई भी खाना खा ली, तो कहाँ से खाए? तो भजिया वाली खाए जगह रही। कर बता ना है। नहीं लो बहिनी, मैं लेबे नहीं ठंडा। मैं, हाँ। एक मिनट, तैं हा कोहकोल खा डरे हस ना? हाँ। सरपंच ह नहीं खाओ, ले लेना, पता है, ले लेबे। पहले गैस चूल्हा खरीद। अउ तैं जेन कहिबे तेन करही। ओई, ये तो मैं भुला गे रहेंव यार, बने करे बता देस त। हाँ, ले, ठीक है। नहीं, नहीं, नहीं। गूगल मैप घला गऊ। रहा फोन। हेलो। हेलो। हाँ, हाँ, हाँ सर, हाँ सर। अरे कहाँ हस यार, जल्दी आ ना, मोर डौकी एकदम चिल्लात हे, घर जाना है, जल्दी आ। आप तो सर, आप कतना टाइप का ऑर्डर देव तोला? अबे साले। तुमन आने आने जगह बैठे नहीं बोलता, कहाँ हो पाही? कहाँ आने आने, बरोबर तो देहन। लोकेशन आने जगह में देहा। ये बरोबर आ, कौन गली में? मैं कौन जाना जी, मैं कैसे कह दूँ? लोकेशन में जल्दी आ। इतना बड़े कर गाँव है कि गूगल मैप की जरूरत पड़त है। कहाँ यार, तुमन आने आने जगह लोकेशन देथव। कहाँ, बरोबर तो दे रहे हैं। मैं कहाँ कहाँ चल रहे हूँ निपोर। ए, तुम्हारा ऑर्डर। बरोबर है कि नहीं है? बरोबर है भाई, चेक कर ले। कितना रोटी? वो 12 रोटी है, 12 रोटी है। हाँ बे भाई, सब अंदर में। हो जाई? हाँ, हो जाई, हो जाई, भरपूर है। ले न यार, तुमन कति जानता हमर पैसा ला। अरे यार, ये दे दे। पैसा अभी है नहीं। हाँ। फिलहाल अभी ले, तोर बर भी पैक बना देता। नहीं, नहीं, नहीं भाई, मैं नहीं पिया यार, मोला पी ले ना भाई, भाई, आओ। नहीं। पी ले, पी ले, पी ले, पी ले, मोला अच्छा नहीं लगा यार। मोला वो ऑर्डर दे जाना है भाई, मोर पैसा। अरे काई नहीं, बाद में जाबे ऑर्डर दे बर। बाद में चल देबे। चखना मुर्गा मछली खत्म है जी। चल भैया, बढ़िया। आधा ले ज्यादा झन के तो आज ऑर्डर आ गे, अब ऑर्डर देवा गे घलक। धीरे धीरे सक्सेस होबोन। एके घाव कोनो सोची थोड़ी नोही, लेकिन पहली बार के हिसाब से भी बढ़िया। फायदा मन, फायदा मन। पैसा भी तो आन दे। आगे से छोटी, देख, तोला नहीं ले लिस ना तोर हाथ से, मैं गया मोर हाथ से ले लिस घलक, ऊपर से पैसा फोन पे घलक कर दिस। टैलेंट होना चाहिए पगला, बिजनेस। आ गए, ले, चल के आ गए। दारू। कैसे संटाए बरोबर करत हस तैं? चल, पैसा दे, ऑर्डर दे बर गे रहेस ना? पैसा तो मैं नहीं ले। नहीं ले हाँ। ते कैसे जोश बोल, हमन कस गोठियाथस, ढंग से गोठिया, पैसा दे, कैसे नहीं लाओ कहा था? शाम को खुखरी खा। ए दिया टुरा तोर मुंह देखा। नहीं। पी के आया? दारू पी के आवत हे। मारे अच्छा पड़ेला। उठ, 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 उठ। मानो तैं हाँ, ऑर्डर दे बर गे रहे सौदा। ऐसा ऐसा तो डिलीवरी बॉय है। देख जी, मैं डिलीवरी बॉय बदलो। वैसे नहीं बोले वो। तो कैसे बोलथे? ऐसा करे वो कुछ बड़े सोचे लगथे, बड़े। अच्छा? हाँ, ले बता, काय बड़े सोचे हस? देख, ढाबा खोलबो, ढाबा। ढाबा बर पैसा कति रही? हमर बाबा छोड़ के गया पैसा। भाटो, भाटो है ना, भाटो। तोर भाटो नहीं कमात हो, का नोट? देख ले। जेमा गोठ होई तो ढाबा के। बात को पूरा होने दो ना दीदी, आप पूरा नहीं होने देते मेरे को बात को। हाँ, ले गोठियान दे, सुनत हूँ ना, अगर आए बा गोठिया तो पुरोहा मैं पे। आइडिया है मोर पास, आइडिया। हाँ, का है तोर ये दिमाग में आइडिया? एक किडनी और एक लिवर। तो शरम लगथे ना अपन दीदी के किडनी लिवर बेचे के बात कर। मैं दीदी के नहीं बोल सकूँ ना। लिवर किडनी तो बेच। मैं कहा था भाटो के, भाटो किडनी लिवर बेचबो ना, पैसा पैसा, गाड़ी गाड़ी और ढाबा। अच्छा। दोनों एक संघरा। तोला अपन दीदी के सुहाग के चिंता नहीं है। और दोनों हो जाएगी। किडनी बेच, निकाल। अपन ला नहीं बेचते। मोर बात ला मान। अरे तो भाग यहाँ ले, नहीं तो तोरे ठीक। भारी कुछु काम ला करे नहीं एकदम, अउ काहे कुछु मंगा देबे तेकर बर चिल्लात रही। काम बुता ल तो करथंव पुसैया, तैं एकदम चिल्लात रहिथस तैं ह। कइसे नहीं करंव, ले न बता ना। भारी काला करथस जी, ये दे पानी तक नहीं दे गरवा ला। अब सरी काम ला कोन करथे? महीच तो करथंव भाई, पानी भला तो दे ला आज बन भाई। ले भाई गे, रही। कइसे आ पुसैया बहिनी, तोला मैं घर में खोजत हंव अउ तुमन इहां ती कोठा में घुसरे हव या? अरे, गाय हमर घर ह कम पड़ गे तइसे। ए दे बहिनी, तोर पार्सल या। ये दादा। अब्बड़ प्यार से बनाए हंव तोर पार्सल, अइसे कहिके जाने। अब बढ़िया खाबे। हाँ। अब बताबे भैया कइसे लगिस हे तेला, एकदम प्यार से बनाए हंव। अब कइसे? कुछ नहीं है। का हो दीदी, का कष्ट कष्ट करे लग गे? मैं कष्ट काय चीज के जी? बिजनेस है। हाँ, है ना बहिनी पुसैया? ले खा के बताबे आई मोला। हाँ। ठीक है। अब पैसा ला फोन पे करबे का या? हाँ, खा लेना, वही फोन पे कर। हाँ, फोन पे हम करबे। ए, कुकरी उकरी घलोक बनाथव का? ना, वेजिटेरियन। नहीं, खाए के मन लगिस त पूछ लेथंव। हाँ, प्योर वेज। एकर हाथ के खा खा के असकटा गे ना दीदी। अरे नहीं दादा, राम राम राम, हम वइसन कुछ नहीं करन। ए, बहिनी, दीदी। ले ना, कुछ नहीं खाओ बहिनी, त बना खवा दे बहिनी, बढ़िया सुघर। एक नंबर रांधथे। हाँ, हाँ, हाँ। ले ठीक है, टाटा। हाँ, टाटा। ले बस तुमन कंटिन्यू। टाटा दीदी। टाटा भैया। टाटा। टाटा। टाटा, टाटा। तैं ह देथस पैसा का बता तो, मंगाथंव कभू काल के तेनो नहीं लावस। दीदी, रख लेन वो मोल गो। आगे फिर। उठ। तोर कोन कइसे हे दोबारा? निकल, भाग तुरंत। माँ कसम दीदी, एक आज के बाद नहीं पीऊंगा। काजी पर आया था, हाँ? घर मोचने के। तब पी चाहे मत पी, तो नहीं रखंव मैं, चल निकल। आज भर रख ले वो। आज भर घलक नहीं रखंव ना, तोला काली बर भी नहीं रखंव मैं। रख ले, पूरा ऑर्डर दे, कंप्लीट करूंगा। हाँ, हाँ, हाँ। जाके ओकर बैठ के दारू पिए धर लेबे। अब पैसा ला हुरका के आबे। नहीं पीऊँ मैं, कल से संत सबीर में बन गया हूँ। अरे, संत कबीर में बन गया हूँ। संत कबीर बाबा बन गया हूँ। चल, भगवान के नाम ला बदनाम कर, चल भाग, मैं नहीं रखंव तोला। मैं ऑर्डर दे कहाथंव। मैं खुद दे लूँ, समझे? इंडिपेंडेंट। इंडिपेंडेंट। मैं हमन मोर हाथ का टेंशन। छोड़, छोड़, मैं खुद देता हूँ। मैं दीदी। हाँ, हाँ, दीदी, हाँ, हाँ, दीदी, कहिके सोचत होबे ना, अब बात नहीं बने। जतका दिन रखना रहिस ना, रख। माँ कसम दीदी, मैं ही एक झन कंप्लीट कर लूँ। गऊ। झूठा नहीं तो। जानतेच रहो रे। अइसने करबे, अइसे कहिके तोर हरकत कभी जीवन में नहीं सुधरे। तैं जइसे हाथ में, तइसने च रहिबे, चल भाग। नहीं तो ओती हुरका बर गे रहे हस, काली बर आए हस फेर दोबारा। ऐसा मत कर दीदी। ओ, रोऊ के ब्लैकमेल मत कर। हाँ। नाटक, नाटक माँ कसम नहीं पिया दीदी, गऊ, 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 भाग दीदी। मैं माँ कसम कहात हूँ, के बात नहीं होगा। हाँ, हाँ, जानत हँव। तोर चाल ला कतको मार पीट लेहूँ ना, तभो ले जावस नहीं, रहिबे इहें। दीदी, अब तेकर सेती हरे, समझे? चल जा, बता दो। अरे रुक ना, परात सहित लेके जाबे, पन्नी लेके आ जा घर अंदर ले। लेके जाबे। काय? अंदर मा। जात हूँ। जा। पगला नहीं तो। तो चलो, एपिसोड यहीं पे खतम होथे। अपन बहन ला बहका के फिर से नौकरी पर लग गिस। तुमन ला ये नाटक कैसे लगिस? अगर अच्छा लगे हो तो वीडियो ला लाइक करना, चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करना और बेल आइकन ला प्रेस कर देना, ताकि जब भी मैं कोई नया वीडियो अपलोड करूँ तो तुम्हारे पास ऊपर नोटिफिकेशन जाते रहे। नेक्स्ट डे, नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलथन।